आज रोही माछ आ चिंगुड़ी माछ मिसेगी बेसर करवा। तो इठी मु आग बड़ माछ गुड़ा भाजी दूसरी भलसे से सेम कड़े चिंगुड़ी गुड़ा भी भाजीदे। मोर चिंगुड़ी भजा हो गला तेल देकी आलू गुड़ा टे लुण हल्दी पकई भले लाल लाल कर भाजीदबा। आगर मसला बाटी देची ये पंचफुटन देकी सोरिष कंचा लंका रसुण पियाज आउ दुटा टमाटो जीरा तक भल मिसेगी मसला बाटी देची। आ मसला मु लुण लंका गुंड हल्दी गुंड देकी भल कषि सारापर आलू गुड़ा भी पकई भल मिसई देलापर देवा भी पानी पानी भल फुटीगला ये सब माछ देदेबा। एवं घोड़ेदबा से टिके पर देदेबा गोटे आंबुलटे आ लास्ट देदेबा आमर धनिया पत्र।